बहुत आभार। हेलो, जहाँ सब कुछ विशेष और हमारो प्रदेश और आंध्र प्रदेश जकरा सीमा बिहार के 16 जिला अपनो अंदर समाहित करे छै और अंग्रेज के हमरा सब वासी छिके, जहाँ राजा कर सवा ग्राम सोना प्रतिदिन दान करे रहे और दान भी कर्ण के धरती से अपना आबै छियै। है जे धरती पर आज कार्यक्रम करलो छै ऋषि कात्यायन और माता कात्यायनी के जे स्थान छिके, यानी एक एक चीज के बहुत विस्तृत वर्णन अपना गीत के माध्यम से बहुत शानदार, बहुत शानदार। एक बार जोरदार थपड़ी बजाकर इनको गीत के समर्थन करिए। जे गीत कहीं तन्मयता से लिखले छै और गीत उत्तरोत्तर जे ऊंचाई के प्राप्त करी रहल छै। आबिए कार्यक्रम का आगू बढ़ते हुए अब हम मंच पर आमंत्रित करे छे आज को है अखिल भारतीय साहित्य सृजन मंच खगड़िया बिहार काव्य कुंभ सम्मान समारोह के चौथा वार्षिकोत्सव उत्सव में हम सब शामिल हो रहल छे और ये अवसर पर आज को कार्यक्रम के और है दूसरा दूसरा सत्र के कवि सम्मेलन के लिए विशिष्ट अतिथि और ये सत्र के अध्यक्षता करे रहलो जिन्हें जबकि 3 बार सेवानिवृत्ति के बाद भी उम्र के भाव पड़ाव पर पहुंची कर भी उन्हें एक साबित करे करके कि शिक्षा ग्रहण करे के कोई उम्र नहीं हो छे, कोई सीमा नहीं हो छे, और ओकरो बाद भी उन्हें नामांकन कराए के स्नातकोत्तर अंगिका विभाग से अंगिका से स्नातकोत्तर करी के माननीय राज्यपाल महोदय से स्वर्ण पदक प्राप्त करके हो आज कार्यक्रम के हम लोग मुख्य अतिथि के आदरणीय हम लोग अभिभावक डॉक्टर ब्रह्मदेव नारायण सत्यम सर के बहुत ही सम्मान के साथ मंच पर आवाज के सेवा जोरदार ताली बजे इनका सम्मान में। आइए डॉक्टर ब्रह्मदेव जी। जब तक इसलिए बड़ाई करी देलकै तब लायक हम छियै नहीं। वस्तुतः देखै तो 5 फीट 2 इंच के आदमी छै, एकरो बड़ाई के तऽ जरूरत नहीं छै। वाजिब में तो हम अयलो रहियै यहाँ कुछ विशेष ख्याल से, लेकिन वो तो नहीं लगे, संभव भी नहीं है। हम आज तो इस सत्र के अध्यक्ष जी के अपने भी बहुत आग्रह भी करी रहल छै, लेकिन यहाँ संचालक महोदय समय नहीं दे रहल छै। ई हुनको दिक्कत के बात छै। हुनको हम दाबी कहिए हमरा बोलाय के लागे छै, हुनका से समापन करबे ई ना ठीक छै। तो हम बिना कोई लाग लपेट लगेने विशेष रूप से अखिल भारतीय साहित्य सृजन मंच खगड़िया के बहुत बहुत धन्यवाद दै छियै कि कम से कम अपने से है अंग भूमि पर रहे वाला जन्मे वाला लोग से अपनो मातृभाषा का अपनो my के पहचान लो और वो अपनो ही महासम्मेलन में जगह दिलो, एकरा लिए अपने से बहुत अच्छा। और इतनी तो तनका प्रतिबंध लगाए देल छलै कि हर नहीं तो हम पढ़तिए कुछ दूसरो लाइन खाली अंधेरा में ताकै छी, घोर अंधेरा में ताकै छी, खुद अपनों के ने जाने छी पहचाने छी। आइ एहनो परिवेश बनि गेल छै कि अंग के धरती पर अंगिका के खोजै छी। की बात, वाह वाह वाह, बहुत ज्वलंत सवाल। की बात है सर। और यह प्रश्न लेकर हम अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच के राष्ट्रीय उपाध्यक्ष के इन भी हमने अपने का आमंत्रित करबै कि खाली साहित्यकार के नहीं, मैं तो बहुत कुछ के देखते ओकरो सृजन करते, लेकिन केकरा लिए करते ओकरो जोड़िए एकरा से। और उ वाजिब में ई क्षेत्र के जे छै नहि, बल्कि ई समूचा अंग धरातल के संपत्ति होते। अंगिका खाली एगो भाषा या अभिव्यक्ति के माध्यम नहीं छै, ई वस्तुतः हमरो संस्कार छै। यहाँ नहीं, यहाँ तो खैर अपना घरों में छियै हम, लेकिन जो बाहर में भी जाके बोले छियै, जो संजोग से मुँह से खुली जाइ छै अंगिका, तो लोगन तुरंत कहि दै छै, तोरा अंग प्रदेश के छौ की है, संस्कार कहाँ से मिलतै, ई पहचान कहाँ से मिलतै जो अंगिका के समृद्धि नहीं होते। तो यह कहना छै। हालांकि एकरा संगे जे छै कुछ तऽ हमरा सनी सामाजिक तौर पर आ कुछ राजनीतिक तौर पर एकरो दशा दिशा के निर्धारित नहीं करऽ पड़ल छी। अपने हमे खूब बढ़िया घरों में बोले छी, लेकिन बच्चा के भेजबै अंग्रेजीए पढ़े, बच्चा संगे बोलबो करबै खड़िए बोली। आ ई जो संजोग से जो ओकरा मुँहों से निकली जाइ छै अंगिका वाला, तऽ कहै छियै कि हाय कहाँ से सीखले, यह टोकबो जैसे खराब यह लन नहीं बड़ा पानी। तो ई चीज के बहुत जरूरी छै। आरो राजनीतिक तौर पर हमें बिहार सरकार पर केस भी करना छै, पार्टी भी छै कि हमरा मान्यता दे, हमरो बच्चा के जब सब भाषा लोक भाषा वाला के शिक्षक बने के बनावे के दै छो अधिकार, हमरा से कहने छोड़े वो पार्टी। लेकिन सवाल छै कि ओकरामे आजकल बिना राजनीति के तो एको डेग बढ़ा नहीं पारै छियै और वह हम पिछड़ी रहल छियै। और निश्चित रूप से अपने के यह हम कहबै कि ई क्षेत्र से भी हमरे आदमी विधायक आर सांसद छै, यह अंगिका के छियै लहू, ओकरा कम से कम याद दिलैयै कि अपनो लहू के पहचानो, ओकरा कम से कम इतना करे। और निश्चित रूप से तो हमरा सबके सफलता मिलत। और ई मंच से चूंकि ई सत्र के अंगिका करी लिया, तऽ साहित्यकार कभी हम कहबै कि अपने साहित्य सृजन में जो जुड़लो छियै तऽ जूठन वाला पद्धति के नहीं अपने। जूठन वाला से मतलब कि बहुत लोग से जौने सोचे छै अंगिका की छै, है के छै बनाए देबै, हो गेलै अंगिका। ई गलत। आ एकरा चलते की होइ छै कि हमरो अंगिका के जे घरवाला छै शब्द, ओ जे रहै छै ओ डलिया तरम झाँपलो छै नेमना जाति, ओकरा के उठाय? तऽ ई साहित्यकार के दायित्व बनै छै कि अपने शब्द के लानिए आरो अंगिका के व्याकरण के ओहिठाम परिस्थापित करिए कि वह उ ढंग से उ रूप में चलते। जेना अखनी एक सामान्य देखते कहते हम हिंदी के गजल पढ़लहुँ, बहुत बढ़िया, हम हिंदी के गजल लिखै छी, बहुत बढ़िया, आधा से बेसी उर्दू फारसी। हाँ, सही बोले, सही बात। बोलिए कि ओ हिंदी के होलै? तऽ ई चीजके जे छै अंगिकामे अंगिका वाला के जँ नहि लंबै अपना से तब ओ तनिटा बिगड़ै छै। ओकरा जे छै सिरजिए आर उस नुकैलका शब्द जे छै जे कोनो अन्धारोमे कन्नौ गली कुचीमे ढुकलो रहि गेलो छै, ओकरा सनिके अपनो दादी से, माय से, भाई से, बंधु से बातचीत में जे सुनै छियै हम ने, ओकरा के लौते प्रकाश में? ओ तऽ अपने के कंधा पर छै। ई लेने इस सत्र में हम अपनो साहित्यकार बंधु के इतना टा दायित्व जरूर दै छियै कि उस शब्द के अपना उजागर करी आर ओकरा मन ई लेने अपने एक चौकीदार काम करै छी आर ई चौकीदारी गड़बड़ा जाए तो सबसे बड़का काम, बड़का खराब काम हो जाए। कोई जागे या नहीं जागे, कोई जागे या नहीं जागे, ई होकरो मुकद्दर छै। कोई जागे या नहीं जागे, ई होकरो मुकद्दर छै। तोरो काम छी कोन जगैते रहो, जगैते रहो, जगैते रहो। आरो इतने का संक्षेप बात कही के जब कविता के सत्र के हम के आदमी तम कविता के झिकिए ने, ई विधा हमरा छकबो नहीं करे।